الرحيم اللہ باجاری مہربان جے نالے سان شروع الرحمن باجاری اللہ علم القرآن قرآن سکھاریو خلق الإنسان مانو کے پیدا کیائیں علمه البيان ان کے پدھرو ڳالھائڻ سکھاریائیں الشمس والقمر بحسبان سج ऐं चंड पूरे हिसाब ते हलंदा आहिनि والنجم والشجر يسجدان ऐं वणियूं ऐं वण अल्लाह खे सिजदो कंदा आहिनि والسماء رفعها ووضع الميزان ऐं आसमान खे बुलंद कयाईं ऐं इंसाफ़ जी तराज़ी रखियाईं ألا تطغوا في الميزان हिन लाइ त तोर में हद खां न लंघो وأقيموا الوزن بالقسط ولا تخسروا الميزان ऐं इंसाफ़ सां पूरो तोरींदा रहो ऐं तोर में खोट न करियो والأرض وضعها للأنام माण्हुनि लाइ ज़मीन खे पखेड़ियाईं فيها فاكهة والنخل ذات الأكمام मंस हर जिन्स जो मेवो ऐं छपेण वारियूं खजियूं आहिनि والحب ذو العصف والريحان ऐं बो वारो अन ऐं सुरहायूं बि उन में आहिनि فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे रब जे कहिड़ियुनि नेमतनि जो इनकार कंदो خلق الإنسان من صلصال كالفخار माण्हूअ खे ठिकर जहिड़ी वॼंदड़ मिटी मां पैदा कयाईं وخلق الجان من مارج من نار ऐं जिन खे बाहि जे अलंबे मंझा बनायाईं فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़ियुनि नेमतनि जो इनकार कंदो رب المشرقين ورب المغربين जो ॿिन्ही ओभरनि जो पालनहार आहे ऐं ॿिन्ही ओलहनि जो पालनहार आहे فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़ियुनि कहिड़ियुनि नेमतनि जो इनकार कंदो مرج البحرين يلتقيان ॿिनि दरियानि खे खारे ऐं मिठे खे वायाही जो पाण में गॾिजी था वहनि بينهما برزخ لا يبغيان उन्हनि ॿिन्ही जे विच में ओट आहे जो हिक ॿिए ते ज़ियादती न कंदा आहिनि فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़ियुनि नेमतनि जो इनकार कंदो يخرج منهما اللؤلؤ والمرجان उन्हनि ॿिन्ही मां मोती ऐं मरजान निकिरंदा आहिनि فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो
وله الجوار المنشآت في البحر كالأعلام ऐं समुंड में हलंदड़ जहाज़ सड़ खयल जबलनि वांगुरु ऊचा अल्लाह जा आहिनि। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जी कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। كل من عليها فان जेको बि ज़मीन ते आहे सो सभु नास थींदो। ويبقى وجه ربك ذو الجلال والإكرام ऐं पैगुंबर तुंहिंजे पालनहार जी ज़ात बाक़ी रहंदी जो इज़त वारो ऐं नेमतनि वारो आहे। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़नि कहिड़नि नेमतनि जो इनकार कंदो। يسأله من في السماوات والأرض كل يوم هو في شأن जेको बि आसमाननि में ऐं ज़मीन में आहे सो सभु अल्लाह खां घुरंदो आहे, सभु कंहिं ॾींहुं इहो बि कम में आहे। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़नि नेमतनि जो इनकार कंदो। سنفرغ لكم أيها الثقلان ऐं जिनो ऐं माण्हू असीं वांदा थी अवां ॾांहुं जल्द मुतवजह थींदासूं। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़नि नेमतनि जो इनकार कंदो। يا معشر الجن والإنس إن استطعتم أن تنفذوا من أقطار السماوات والأرض فانفذوا لا تنفذون إلا بسلطان ऐं जिन्हनि ऐं माण्हुनि जी टोली जेकॾहिं अवां आसमान ऐं ज़मीन जे पासनि खां ॿाहिरि निकिरी सघंदा आहियो त निकिरो, वॾी हिमत खां सवाइ ॿी तरह निकिरी न सघंदो। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। يرسل عليكما شواظ من نار ونحاس فلا تنتصران अवां ते बाहि जो उलंबो ऐं धूं मोकिलियो जो मुक़ाबिलो करे न सघंदो। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़नि कहिड़नि नेमतनि जो इनकार कंदो। فإذا انشقت السماء فكانت وردة كالدهان पोइ जॾहिं आसमान फाटंदो तॾहिं अधूर वांगुरु गुलाबी थींदो। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। فيومئذ لا يسأل عن ذنبه إنس ولا جان पोइ उन ॾींहुं न की माण्हू ऐं न की जिन पंहिंजे गुनाह बाबति पुछबा। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। يعرف المجرمون بسيماهم فيؤخذ بالنواصي والأقدام ॾुहारी पंहिंजे शिकिलियुनि मां
पिया सुञाता वेंदा, पोइ झुंडनि ऐं पेरनि मां पकड़िया। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। هذه جهنم التي يكذب بها المجرمون चइबो त ही इहो दोज़ख आहे जंहिंखे गुनाहगारनि कूड़ो भायो हो। يطوفون بينها وبين حميم النار उन ई दोज़ख में तती ऐं टहकंदड़ पाणी में पिया ईंदा वेंदा। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। ولمن خاف مقام ربه جنتان ऐं जेको पंहिंजे पालनहार जे आॾो बीहण खां ॾिनो तंहिं लाइ ॿ बाग़ आहिनि। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। ذواتا أفنان ॿई बाग़ घाटा आहिनि। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। فيهما عينان تجريان उन्हनि ॿिनि बाग़नि में ॿ चश्मा वहनि था। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। فيهما من كل فاكهة زوجان उन्हनि ॿिन्ही बाग़नि में सभु के मेवे मां ॿ जिन्सूं आहिनि। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। متكئين على فرش بطائنها من استبرق وجنى الجنتين دان अहिड़नि विछाणनि ते टेक ॾेई वेठा हूंदा जंहिंजो स्तर इस्तबरक पट मां हूंदो ऐं उन्हनि ॿिन्ही बाग़नि जो मेवो वेझो हूंदो। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़नि कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। فيهن قاصرات الطرف لم يطمثهن إنس قبلهم ولا جان उन्हनि बाग़नि जे माड़ियुनि में शर्म करे हेठि निगाह करण वारियूं हूरूं हूंदियूं जिन खे उन्हनि खां अॻु न कंहिं माण्हू ऐं न कंहिं जिन छेयो हूंदो। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। كأنهن الياقوت والمرجان पोइ हूरूं ॼण क याकूत ऐं मरजान आहिनि। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ ऐं जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो। هل جزاء الإحسان إلا الإحسان चङाई जो बदिलो चङाई खां सवाइ ॿियो न आहे। فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिन्नो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो।
ومن دونهما جنتان उन्हनि ॿिनि बाग़नि खां सवाइ ॿिया ॿ बाग़ बि आहिनि فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जी कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो مدهامتان ॿई ॾाढा सावा ऐं चहच आहिनि فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो فيهما عينان نضاختان उन्हनि ॿिन्ही बाग़नि में फुहारे वांगुरु जोश सां पाणी निकिरण वारा ॿ चश्मा हूंदा فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो فيهما فاكهة ونخل ورمان उन्हनि ॿिन्ही बाग़नि में हर जिन्स जो मेवो ऐं खजूं ॾाढ़ूं हूंदा فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जी कहिड़नि कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो فيهن خيرات حسان उन्हनि बाग़नि में सॻोरियूं सुहिणियूं ज़ालूं हूंदियूं فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो حور مقصورات في الخيام हूरूं तंबनि मंझि पर्दा नशीन हूंदियूं فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़नि कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो لم يطمثهن إنس قبلهم ولا جان उन्हनि खे उन्हनि बेश्तनि खां अॻु में न कंहिं माण्हूअ न कंहिं जिन छुयो आहे فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़े नेमतनि जो इनकार कंदो متكئين على رفرف خضر وعبقري حسان सावनि विहाणनि ऐं सुहिणनि पथराणियुनि ते टेक ॾेई वेठल हूंदा فبأي آلاء ربكما تكذبان पोइ जिनो ऐं माण्हू पंहिंजे पालनहार जे कहिड़नि नेमतनि जो इनकार कंदो تبارك اسم ربك ذي الجلال والإكرام तुंहिंजे पालनहार इज़त वारे जो नालो वॾी बरकत वारो आहे